अउ एती साले जियान ह जब देखबे तब एके ठन गाना गात रही, मैं हूँ जियान, मेरा गला है बहुत सुरीला। अबे नहीं है तोर गला सुरीला, तोर ले बने इतना वो रानू मंडल गाथे। ये जा पहली गांजा पी के आ, तब गाना गाबे। हमर घर ना रंग रूप ला देख के लोग बाग मन चिन्हथे, ए दे गोरी हे त फलाना के टूरी हे, ए दे बिलवा हे त ढेकाना के टूरा हे, मोट्ठा हे त एकर, रेगड़ी हे त ओकर। मैं घर में डोरेमोन देखत रहूं, मोर माँ आके पूछथे मोला, ए दे नीला रंग वाला कोन हरे रे, ऐसे कहिके। मैं कहूँ, माँ, कोई मिल गया के जादू हे नी, तेकर बड़े बाबू के टूरा हरे। माँ बोलथे, त वो तो वहाँ हवाई जहाज में बैठ के चल दिस करे, ये कैसे नहीं गिस कहिके। मैं कहूँ, जादू हा वो पगला रोहित ला बने करे बर आ रहिस हे, रोहित बने होगे तहन जादू चल दिस। डोरेमोन हा वो जोजवा नोबिता ला बने करे बर आ हे, नोबिता त बने नहीं होइस हे, उल्टा डोरेमोन बइहा गे मीचन के प्यार में। अब कहूँ नहीं जाए वो हा, अब इंचे रही, राशन कार्ड में नाम जोड़वा डाले हे ना अपन अउ मीचन के ला। अउ ये साले जोजवा नोबिता ना बिकट डरपोकना हे जी। एकर ले बने तो छोटा भीम के ढोलू भोलू हे। रात बिकाल के बहिर बट्टा चल लेथे कम से कम। ये साले जोजवा नोबिता हा मुते बर घलो डोरेमोन ला धर के लेगथे। अबे डोरेमोन ह ना नोबिता ला रंग रंग के गैजेट दिस यार, ओला होशियार बनाए बर, ओला ताकतवर बनाए बर। फिर कभू ना एक गिलास दूध में बॉर्नवीटा घोर के नहीं दिस। देतिस ना, त आज डेगी सुगी जगह ना नोबिता टॉप करत रहतिस अपन स्कूल में। ओ जियान सुनिया को कब से डैया मैया धर दे रहतिस। मोला ना कभी कभी ना डोरेमोन ऊपर शक होथे। थोड़ा सा नियत खोटा टाइप के साले हा। नोबिता के माँ सिजुका ऊपर ना गलत नजर डालथे। तुमन देखे हो, वो अपन गैजेट से वो सिजुका ल नहात वहात देखत रहथे। अउ एती साले जियान ह जब देखबे तब एके ठन गाना गात रही, मैं हूँ जियान, मेरा गला है बहुत सुरीला। अबे नहीं है तोर गला सुरीला, तोर ले बने इतना वो रानू मंडल गाथे। ये जा पहली गांजा पी के आ, तब गाना गाबे। साले एकर गाना के चक्कर में मोर टीवी के स्पीकर पच्चीसों बार खराब हो गिस होही यार। अउ पहली तें अपन गाना ल चेंज कर, दुकालू वाले गाना गा, सुनील सोनी के गाना गा। नहीं, मैं हूँ जियान, मेरा गला है बहुत सुरीला। 15 अगस्त में भाषण देथस का? नोबिता ग्रुप में ना सबसे ज्यादा दोगला और होशियारी मारने वाला है तो वो है सुनियो। साले के बाप के हर जगह पहचान, हर कंपनी के प्रेसिडेंट ओकर बाप के दोस्त हेबे। एक दिन जियान, नोबिता और सिजुका मन गोठियात रहिस हेबे कि यार पार्क में ना 15 किलो गांजा मिले पुलिस ला कहिके। सुनियो वहाँ होशियारी मारत हेबे, अरे वो गांजा कंपनी के मालिक तो मोर बाप के बहुत अच्छा दोस्त हे कहिके। आज चौथा दिन ओकर बाप ला अंदर होए। अब कोई कंपनी दोस्त ओकर बाप ला छोड़ाए बर नहीं आथे। चाटक सुनियो। अच्छा, डोरेमोन अगर हमर छत्तीसगढ़ी भाषा में बनतिस, त ओकर गैजेट मन के का नाम रहतिस? जैसे एनीवेयर डोर हो गया, कोनो डहान भी जाए वाला कपाट, बिग लाइट हो गई, नानचुन ला बड़े जन करे वाला टार्च, बैम्बू कॉप्टर, आदमी मन ला उड़ाए वाला पंखा। एक दिन हमन सब दोस्त यार मन बैठे रहे, त मैं ओमन ले इसने पूछे हूँ कि यार तुहर मन करा अगर डोरेमोन रहतिस त तुमन का करतो कहिके। एक झन दोस्त बोलथे कि मोर करा अगर डोरेमोन रहतिस नी, त मैं ओकर एनीवेयर डोर से रोज अपन गर्लफ्रेंड से मिले बर ओकर कुरिया जातेंव। भाई ओयो के ना रेट एकदम बढ़ गए यार। कम से कम ओयो के पैसे बचतिस, वही पैसा में अपन शादी बर सकेलतेंव कहिके। दूसरा दोस्त बोलथे, मोर करा अगर डोरेमोन रहतिस नी, त मैं ओकर टाइम मशीन ला धर के एक दिन आगू जातेंव अउ सट्टा नंबर देख के आतेंव कि आज कल्याण के ओपन में का आही अउ क्लोज में का आही अउ जोड़ी का बनही तेला। अउ इसने कर करके ना खूब पैसे कमातेंव अउ एक ठो डिफेंडर कार लेतेंव। अब ओमन मोला पूछिस हेबे, ते बता, तोर करा डोरेमोन रहतिस त ते का करतेस कहिके। मैं केहेंव, मोर करा अगर डोरेमोन रहतिस नी, त सबसे पहिली त मैं ओला वापस भेजतेंव। ते जा रे भैया इहाँ ले, इहाँ तोर शक्ति गलत इस्तेमाल करत साले मन हा। अतना मिसयूज तो साले नोबिता नहीं करे होही डोरेमोन के, जितना तुमन करत हे वो।